नमस्कार दोस्तो, में लभ्या तुं'दे सारें दा साढ़े अपने चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं च मता मता मल्हार करनी आं। मेरे अग्गें जि'यां कि तुस दिक्खा करदे ओ कद्दू पेदा, ते अज्ज अस कद्दू दा अम्बल बनान जा करने आं। जि'यां कि तुसें सारें गी पता, साढ़े जम्मू च कद्दू दा अम्बल, मतलब कि कद्दू दे अम्बल दे बिना कोई, दाल कन्नै कद्दू दे अम्बल दा कंबीनेशन ही बक्खरा ऐ। ते आओ चलने आं, अस स्टार्ट करने आं कद्दू दा अम्बल बनाना। ते कद्दू दे अम्बल आस्तै में इक बड्डी कढ़ाई च तेल भखाने आस्तै रक्खी ओड़े दा ऐ। ते जि'यां कि तेल भखग ते एह्दे च में सुक्के मसाले च एह् मेथरे पाई ओड़ने। ते जि'यां कि तुस दिक्खा करदे ओ, में सुक्के मसाले च लाल मर्च, हल्दी, काला लून, चिट्टा लून ते कन्नै गर्म मसाला ते दो सैल्लियां मर्चां लैती दी ते दो लाल मर्चां लैती दी। साढ़े घर च मर्चां जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े, मतलब कि जेह्ड़ा अम्बल ऐ, ओह् तिक्खा खाया जंदा ऐ। ते तुस अपने स्हाब कन्नै मर्च मसाले पाई सकदे ओ। ते कन्नै में इत्थै लेई ओड़े दा इमली दा घोल लेई ओड़े दा, जिसी में रातीं सेड़ियै रक्खी ओड़े दा हा। ते इक में एह्दे गुड़ दी डली रक्खी ओड़ी दी ऐ। ते हून जि'यां कि तुस दिक्खा करदे ओ, साढ़ा तेल ऐ, ओह् भखी गेदा ऐ। ते में गैस गी लो करियै एह्दे च जेह्ड़े मेथरे न, हरी मिर्चां न, लाल मिर्च न ते सुक्के मसाले पाई ओड़गी। में एह्दे च एह् जेह्ड़े मेथरे न, एह् में पाई ओड़गी एह्दे च। मेथरे काले होन तक्कर इसी चलांदे रौह्गी में। जि'यां ही मेथरे जेह्ड़े सारे पक्की जान, ते एह्दे च में लाल मिर्च ते जेह्ड़ी हरी मिर्च ऐ, ओह् पाई ओड़गी। में हरी मिर्च, एह्दे कन्नै में एह्दे च सुक्के मसाले बी पाई ओड़गी। मसाले न, में इ'नें मिक्स करी ओड़े दा ते इसी में चलाई ओड़गी। ते एह् मसाले पाने दे बाद में एह्दे च जेह्ड़ा कद्दू ऐ, धोइयै जेह्ड़ा रक्खे दा, इसी में पाई ओड़गी। एह् कद्दू जेह्ड़े न, एह् पाई ओड़े दे। ते हून में इसी थोह्ड़ा जेहा मिक्स करी ओड़गी। फ्लेम च रक्खियै थोह्ड़ा जेहा मिक्स करी ओड़गी। मिक्स करने दे बाद में इसी ढक्कन उप्पर रक्खियै थोह्ड़ा मता गलन देगी। गलन दे बाद अस एह्दे च बाकी दे मसाले पाई ओड़गे। में इसी लो फ्लेम च रक्खियै ढक्कन लाइयै ढक्की ओड़गी। फ्लेम साढ़ी लो होनी चाहिदी ते में इसी 5 मिंट आस्तै, 5-10 मिंट आस्तै पकाई ओड़गी। 1-2 मिनट होई गेदा ऐ ते हून में इसी चुक्कियै इक होर बारी इसी रेड़ा मारियै दिक्खी लैन्नी आं कि एह् पक्की गेदा ऐ जां नेईं पक्की गेदा। तुस इसी कट्टियै दिक्खी सकदे ओ, एह् हाल्ली बी थोह्ड़ा मता कच्चा ऐ, थोह्ड़ा मता केह्, पूरा ही कच्चा ऐ। में इसी 5-10 मिंट आस्तै लो फ्लेम उप्पर ढक्कियै रक्खी ओड़गी। ते जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ, में अज्ज अम्बल बनान जा करनी आं। की निं अज्ज अस अम्बल कन्नै दाल बी बनाचै? ते आओ, चलने आं, अस दाल आस्तै बी पानी गर्म करी लैन्ने आं। में दाल आस्तै बी एह्दे च कुकर च पानी पाइयै रक्खी ओड़े दा ऐ। जदूं तक्कर पानी गर्म होई जंदा ऐ, एह् पानी च उबाल आई जंदा, उदूं तक्कर में इसी ढक्कियै रक्खी ओड़नी आं। हून पानी गी गर्म होन देगे अस। दाल गी सेड़ियै, कन्नै में जेह्ड़ी साढ़ी मिक्स दाल ऐ, इसी सेड़ियै रक्खी ओड़े दा ऐ। जिन्नी देर तक्कर पानी साढ़ा गर्म होग, उन्नी देर तक्कर अस दाल गी सेड़ियै रक्खी ओड़गे। ते कन्नै गै बिना टाइम गी वेस्ट करे में चौल आस्तै बी पानी रक्खी ओड़नी आं ते कन्नै चौल गी बी तालियै रक्खी ओड़नी आं। अज्ज मेरा मन हा कि जि'यां लंगर च रुट्टी बनदी ऐ, में बी लंगर आह्ली रुट्टी बनां घर। असें इसी चलांदे रौह्ना की कि जेह्ड़ा साढ़ा कद्दू ऐ, ओह् थल्ले ना लग्गे, कड़ाही दे थल्ले ना लग्गे। ते में इसी फिर 5-10 मिंट आस्तै ढक्कियै रक्खी ओड़नी आं। होई गेदे हून। हून में इसी चुक्कियै दिक्खी लैगी इक बारी। हून जेह्ड़ा साढ़ा कद्दू ऐ, एह् थोह्ड़ा जेहा गली गेदा ऐ। तुस दिक्खी सकदे ओ, एह् कटोआ दा ऐ। हून में एह्दे च जेह्ड़ा मेरा सुक्का मसाला, गर्म मसाला ऐ, इसी पाई ओड़गी। ते हून में एह्दे च जेह्ड़ा में इमली सेड़ियै रक्खी दी ही रातीं दी, उसी इमली गी बी पाई ओड़गी हून में। एह् में अद्धी कौली इमली सेड़ियै रक्खी दी ही, में इसी पाई ओड़गी। इमली पाने दे बाद इसी में थोह्ड़ी जेही गड़कारी आन देगी। गड़कारी आने दे बाद जेह्ड़ी में एह्दे च गुड़ दी दली रक्खी दी, एह् में गुड़ पाई ओड़गी एह्दे च। जदूं तक्कर गुड़ मैल्ट निं होई जंदा, पिघली निं जंदा, उदूं तक्कर में इसी इ'यां गै रखगी। दिक्खी सकदे ओ, एह्दे च बुआला आ करदा ऐ। हून में एह्दे च जेह्ड़ा गुड़ ऐ, ओह् पाई ओड़गी, साबता ही पाई ओड़गी, अपने आप एह् मैल्ट होई जाह्ग। लग्गी दी होग ते चैनल गी सब्सक्राइब करो ते इ'यां रक्खी ओड़गी, सिम करियै रक्खी ओड़गी में इसी। हून अस एह्दा मैल्ट होने दा वेट करगे, पिघलने दा एह्दा वेट करगे। जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ, जेह्ड़ा साढ़ा गुड़ हा, ओह् एह्दे च पूरा पिघली गेदा। हून में एह्दे च थोह्ड़ा जेहा पानी पाइयै इसी इक गड़काड़ी लाइयै रक्खी ओड़गी ते साढ़ा जेह्ड़ा अम्बल ऐ, ओह् त्यार होई गेदा। दिक्खी सकदे ओ, साढ़े अम्बल च में पानी पाया हा, 2 कौली पानी पाया हा, की कि मिगी थोह्ड़ा ढिल्ला ढिल्ला पसंद ऐ। ते में इसी इक गड़कारी लाइयै इसी बंद करियै रक्खी ओड़गी ते साढ़ा अम्बल ऐ, ओह् त्यार होई जाह्ग। हून तुस दिक्खी सकदे ओ, जेह्ड़ा साढ़ा अम्बल ऐ, ओह् बनियै त्यार होई गेदा। जे तुसें सारें गी वीडियो साढ़ी शैल लग्गी दी होग ते चैनल गी सब्सक्राइब करो।